जुबान हो यही से गा देनी हो। ती कौन है? हम मरी है रे। अरे ई तो रो के बाबा रे तो कर करतिया। तो हमरो के रे तोरे करतिया। हां प्रधान तनी एगो पचरा के भाव बबुआ। हां हुनका उठाबो। एकरा बाद हनुमान जी के गोड़ लगो बूढ़ा के सेवा दो। कितना हमने के एगो गीत में 3 घंटा लगा देला हमने ना बबुआ। तनी मनी छपरा जिला में ले चल तनी रो के। माई तो माई नु भाई। हां चाहे दुर्गा माई हो खस, चाहे काली मैया हो खस, चाहे सीता मैया हो खस, चाहे राधे मैया हो खस, चाहे धरती मैया हो खस, चाहे हमार माई हो खस, चाहे रउआ सबने के माई हो खस, चाहे सासू मैया हो खस। एकरे का झारंग कहल जाला बाबा। ये झारंग है। हां ठीक है। ये को झारंग वाला लक्षण दिखा देलो। आज ले अपना माई के एक लोटा पानी ना देलो। आज यहां ससुरारी में एकर पौरा जाला तो एकरा अम्मा जी के दमा ऊपर बढ़े लगे। एक पागल से हम रोज बताई। ये रे पगला इस दुनिया में सबसे बड़ी देवी है तू कौन है? हम मेहरारू एंड गोल्फ रे। अरे बोका का चुप कराई। अच्छा ते बोका चुप रहो। अब कैसे बुढ़वा बोटा बोका बैठल बा अभी। इस दुनिया में सबसे बड़ी देवी है तो वो माँ है। और इस दुनिया में सबसे बड़ा देवता कौन है? पति एंड बॉयफ्रेंड। अरे गधा का चुप कराई। अच्छा तू गधा चुप रहो। हां कहे से कि बुढ़वा गधा को वैसे चुप बा। इस दुनिया में सबसे बड़ा देवता है तो पिताजी हैं। जिस घर में माता पिता हंसते हैं उसी घर में देवी देवता बसते हैं। और जिस घर में माता पिता रोते हैं उस घर में कभी देवी देवता नहीं होते। तो माई बाप के सेवा को लेबो दुर्गा देवी राम सीता सब कोई तार घर ही बा। माई बाप के सेवा नहीं करो तो तार लगे केहू नहीं खे। बबुआ तनी छपरा जिला के पचरा एगो गाबो। आरे कोठिए माई के मंदिरवा कोठिए के लागो। हुनका बोले लो तो कोठिए के बोल बाटे माई के मंदिरवा कोठिए के लागो। कोठिए के बोल बाटे माई के मंदिरवा कोठिए के लागो। बूढ़ा ये मैं बाटे हो हमारे तो छपरा जिला ला नाच मारे हम मारे तो आगा से मारे। आई है नचवा नाच लोग हैं बूढ़ा तो लोग हैं पाछा से। चलो ना चला में भाई बबुआ तो कोठिए के बोतल बाटे माई के मंदिरवा। कोठिए के बोतल बाटे माई के मंदिरवा कोठिए के लागो। मनोज यादव जी हमारे बड़का भैया सब कलाकार से प्रेम हमारा मनोज भैया के मन रहेला। तो हम चाहब जे नारायण जी हमारा मनोज भैया के राजा बना के रखे मनोकामना पूरा होके आजीवन पद प्रतिष्ठा बरकरार। हजारों हजार रुपया पुरस्कार देने मनोज भैया का हम हार्दिक अभिनंदन वंदन करते हैं।
पटौनी कोइले बालो हरानी में बालो राम दर्द भाई एगो सुत गइल बड़े नी। हालांकि एगो नगेंद्र भाई मंच पर ना सुतल ना दोष लगेला दोष लागेला हाँ एगो सुत गइल बड़ो शैतान पर आ जानते बड़ो जे ई गांव कैसन हो हां बनल कोनो लड़का आई अपन बर बाजार क के चल जाओ आओ पर ध्यान दो खुद दिवस बिगड़ जे बबुआ ये मंच सबका ना मिले ना है जो ना मंच पर बाड़ो हाँ स्टेज सबका ना मिले ना बबुआ बाबा तया थला पत्थर के बनल माई के मंदिरा बा हीरा मोतीला प्रमादनीय सुनील डॉक्टर साहब की तरफ से बहुत बहुत पुरस्कार। डॉक्टर साहब का हम हार्दिक स्वागत अभिनंदन करब। अरे ओ थला पत्थर के बनल माई के मंदिरा बा हीरा मोतीला थला पत्थर के बनल माई के मंदिरा बा हीरा मोतीला गो अरे बाटे हो के वाला बा हीरा मोतीला गो बाटे हो के वाला बा हीरा मोतीला गो यही से कहिला कि पचरा मत गए अच्छा प्रमादनीय निहाल बाबा की तरफ से पुरस्कार बहुत बहुत हार्दिक हार्दिक अभिनंदन शुभकामना यही से पहले बाबा पचारा मत गए अभी अभी हमारा नगेंद्र भैया बहुत बहुत पुरस्कार हर एक कलाकार के दिल में हार्दिक स्वागत अभिनंदन। अरे ती कौन है याद दे जरा सुनाई नहीं था पचरा गावले से छोड़ दल बाकी कुआर है यही से गा देनी है। हाँ ती कौन है हम मरही है रे अरे ई तो रो के बाबा रे तो कर करतिया तो हमरो के अरे तेरे करती है हाँ प्रधान हमर बेटवा कहां था यही जी बा ये खाली सटा दे तो तुरंत कौड़ी उठा ले हाँ लगबू लम्बा सांस लेबे एकरा के काहे धली सबन अरे होने नहर में गई रहल ही अरे अरे हे पूजा पाठ करे गइल होई अच्छा दशहरा चलता छोड़ दे ना छोड़म रे ना छोड़े रे हाँ रे अरे बड़ा खानदानी बुझाती है बाबा काहे पूजा लेबे हाँ का लेबे लेहम जवन देबे काहे जोन अपना मन से दे मुन्ना ले लेबे वो अपने बाबू के दे दी है देखो जनता में खलबली मचल का लेबे बोल देबा सानू बोल बगला जला तो कहे में कौन वाह पहले ही बताओ सा देबा सानू कौन रे बोल बूढ़ा के मूड़ी हां और उनको बगे एगो कहे में लाज लगता है बोल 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 बूढ़ा के मूड़ी हां और उनकर गाड़ी दोनों ले अच्छा स्कॉर्पियो पुरान स्कॉर्पियो पुना चले ई नौकी पर मुड़ी क्या करबे गड़िया पर चढ़ हम आ मुड़िया नहीं खजानत का करे का मुड़िया में के जितना बार बानू हाँ। सब छील के सोम पापड़ी खाए और का लेबे बोल खोसा ले अरे खोसे लेबे तो मौका ना ले लेबे और का लेबे पाड़ा ले अरे गो साण घुमता उहे ले ले जो अपने पछिला के भेज मोय खानदान से नहीं रे ती कौन है हम मढ़ी के मौसी हई रे मौसी तो ती क्या करे आइल बाड़ी बूढ़ा के लौंडा नियर नाच देखे आइल बनी रे एकरा बुझा गइल बा जो बूढ़ा प्रभुनाथ बाबा रामायण में खेलू कर हां अभी लो नाच के पार्टी चलावता हां लौंडा के देहु कुछ लेबे हाँ रे का लेबे मदिरा ले हां भोरे मिली भोरे एने चालू चलू बा हमरो मत वो 10 बजे खुली तोर व्यवस्था करा दिए बोल अब का लेबे अब हम जवान हो गइल बन जानल स अब एगो हमरा के फराक सिवा दस काहे रे बड़ हम बड़ा पीछा करत तरह से सिर डाले अरे छूटा था अभी आ छूटा था का लेबे बोल आईफोन ले ऑप्शन कल देखिए को आईफोन का करबे रे जब गरम हो खब तो बड़ हम बाबा से बतियाब रे अरे
एकरा बोरहम बाबा से लोभ हो गइल बा बाबा। अब हनुमान जी से कहते चले के बाद सिर डाले जय सीताराम